बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बच्चों अस्सलाम वालेकुम। क्लास 7th सब्जेक्ट जनरल साइंस चैप्टर नंबर 10 रेस्पिरेशन इन ऑर्गेनिजम्स। ऑर्गेनिज्म क्या गो? ऑर्गेनिज्म हसा गो अख जू जात अख कह ते जू जात यस मज जिंदगी आसि यस मज जू आसि तस हसा छ वनान ऑर्गेनिज्म। युस अख ऑर्गेनिज्म आसान छ यह हसा छ कमो पेठ बन्योमुत आसान लकट्यो लकट्यो चीजों पेठ तमन लकटेन लकटेन चीजन छ वनान सेल्स। तम छ आसान माइक्रोस्कोपिक माइक्रोस्कोपिक क्या गो? माइक्रोस्कोपिक हसा गो यम हसा सिर्फ माइक्रोस्कोप सती बोजन यन चूंकि दुनियास मज तम सेल ते यम माइक्रोस्कोप वगैर ते अथ यवान मगर आम फाम यम सेल आसान छ तम हसा छ सिर्फ माइक्रोस्कोप सत बोजन यवान। मोन सवाल यत ऑर्गेनिज्म युस हसा छ यह हसा छ आसान बन्योमुत लकट्यो लकट्यो चीजों पेठ तमन चीजन छ वनान सेल्स। युस यह सेल आसान छ यह हसा छ बेसिक स्ट्रक्चरल एंड फंक्शनल। बेसिक क्या गो? सेल दपान यह वनान सेल हसा छ बेसिक आसान। बेसिक हसा गो बुनियादी या वन तो जरूरी यह हसा छ जरूरी चीज। स्ट्रक्चरल क्या गो? यथ हसा कह मनसब आस मनसब एंड बह वन तो मिसाल यथ पे बिल्डिंग बनियाम कमो सत सेरन हज कन्न हज वगैरह वगैरह अम चीज दिवान स्ट्रक्चर। इथे पे अकिस ऑर्गेनिजमस अकिस इंसानस अकिस हैवानस चरिंदस परिंदस अमिस कुछ दिवान बनावट? अमिस दिवान बनावट अमे सेल। बे हसा छ फंक्शनल यूनिट आसान। फंक्शनल यूनिट क्या गो? युस हसा काम करन वोल आस यह छ अस मज सेल छ अस मज काम करान। तवे छ सेल हंस डेफिनेशन छ यह सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल एंड फंक्शनल यूनिट ऑफ लाइफ। जिंदगी हुंद अख यूनिट अख ठीक छ सर। युस सेल आसान छ यह हसा छ वारिया फंक्शन करान फंक्शंस यह हसा छ वारिया फंक्शंस करान। फंक्शंस क्या गो? कामि यह छ इंसानस मज हैवानस मज प्रथ कह काम करान। मिसाल के तौर पर क्या काम छ यह करान? यह हसा छ न्यूट्रिशन यह हसा छ एक्सक्रीशन यह हसा छ रिप्रोडक्शन करान बे यह बाकी बाकी कामि करान। न्यूट्रिशन क्या गो? अख कामा छ यह करान तथ छ वनान न्यूट्रिशन। न्यूट्रिशन छु तोह पोरमुत द मोड ऑफ इनटेक ऑफ फूड बाय एन ऑर्गेनिज्म एंड इट इज यूटिलाइजेशन बाय द बॉडी। गजा अंदर नुनुक तरीक गजा अंदर नुनुक तौर तरीक पत सो गजा इस्तेमाल करुन यूटिलाइज करुन जिसम यूटिलाइज करुन तथ छ वनान न्यूट्रिशन। एक्सक्रीशन क्या गो? एक्सक्रीशन हसा गो यम अकिस बॉडी मज मुख्तलिफ वेस्ट प्रोडक्ट्स पौध गसान छ सो वेस्ट प्रोडक्ट नेबर कड़न बॉडी मज नेबर कड़न दफा करुन तथ हसा छ वनान एक्सक्रीशन। रिप्रोडक्शन छ ब्याख अख काम अख। रिप्रोडक्शन गो पन्ने पान पेठ पानसा ह्यू कह चीज तैयार करुन तथ छ वनान रिप्रोडक्शन। वन मे त्रे कामि छ त्रेयो अलाव छ यह करान मे दिस मिसाल त्रेन कामन हज काम छ यह सेल करान। मगर काम करने खतर हसा छ अमिस पेवान जरूरत कमिच एनर्जी हज। यह एनर्जी गई तवानाई ताकत हसा छ अमिस पेवान जरूरत एनर्जी हंस जरूरत। यह एनर्जी कत छ अमिस हासिल गसान? यह एनर्जी हसा छ अमिस गसान हासिल फ्रॉम फूड गजा पेठ। एनर्जी छ अमिस हासिल गसान गजा पेठ। युस गजा आसान छ अथ मज छ आसान स्टोर करित अथ मज छ आसान बंद करित एनर्जी। अम गजा पेठ कित पठ छ नेरान एनर्जी? अम गजा पेठ हसा छ एनर्जी नेरान थ्रू रेस्पिरेशन। कम जरिए अम मज नेरान गजा मज युस यह गजा आसान छ यह फूड पार्टिकल अथ मज छ गजा
اَمہِ منٛز چھِ یِوان اَکہِ عملہِ سۭتۍ یہِ اٮ۪نرجی نٮ۪بر کڑنہٕ تَتھ عملہِ چھِ وَنان ریسپریشن. سون ٹاپِک اوس آز ریسپریشن. ریسپریشن کیاہ گوٚو؟ The process of breakdown of food in the cell with the release of energy is called respiration. The process of breakdown of food in the cell with the release of energy سُہ عمل یَتھ منٛز غذا چھِ یِوان پھٕٹراونہٕ برٛیک ڈاوُن چھِ یِوان کَرنہٕ پھٕٹراونہٕ چھِ یِوان سیٚلہِ اَنٛدر وِد دَ رِلیٖز آف اٮ۪نرجی. پَتہٕ چھِ یِوان تَمہِ پٮ۪ٹھ اٮ۪نرجی رِلیٖز کَرنہٕ یَلہٕ ترٛاونہٕ غذا منٛز چھِ یِوان اٮ۪نرجی نٮ۪بر کَڑنہٕ تَتھ ہسا چھِ وَنان اِز نون ایز سیلولر ریسپریشن. چوٗنٛکہِ یہِ گوٚو سیٚلہِ اَنٛدر اَتھ چھِ وَنان سیلولر ریسپریشن. ٹھیٖک چھا سا؟ The process of breakdown of food in the cell with the release of energy is known as cellular respiration. یُس یہِ cellular respiration چھِ it is of two types. اَتھ چھِ زٕ ٹایپ two types. اَتھ چھِ زٕ قٕسم. اکھ گوٚو aerobic respiration. بیاکھ گوٚو anaerobic respiration. اگر غذا آو پھٕٹراونہٕ سیٚلہِ اَنٛدر سیٚلہِ منٛز آو یہِ غذا پھٕٹراونہٕ کَمہِ کہِ مدتہٕ سۭتۍ وِد دَ یوٗز آف آکسیجن اِستعمال کرنہٕ سۭتۍ. غذا آو پھٕٹراونہٕ غذا پٕلس آکسیجن فُڈ پٕلس آکسیجن یَتھ یہِ غذا آو پھٕٹراونہٕ کَمہِ کہِ مدتہٕ سۭتۍ آکسیجن کہِ مدتہٕ سۭتۍ یَتھ وَنو ایروبِک ریسپریشن. کیاہ وَنوس؟ ایروبِک ریسپریشن. اگر غذا آو پھٕٹراونہٕ آکسیجن کہِ مدتہٕ وغٲر آکسیجن آو نہٕ اِستعمال کرنہٕ کِہینۍ تَتھ چھِ وَنان anaerobic respiration. If the food is broken down into carbon dioxide and water using oxygen, this type of respiration is known as aerobic respiration. Food یُس غذا چھُ آسان غذاہس منٛز چھِ آسان اٮ۪نرجی کتھ شکلہِ منٛز گُلکوز چھُ غذہٕچ شکل اکھ پٕلس آکسیجن گُلکوز پٕلس آکسیجن یہِ کیاہ دی؟ یہِ ہسا دی کاربن ڈاے آکسایڈ بیٚیہِ ہسا دی یہِ واٹر بیٚیہِ ہسا دی یہِ اٮ۪نرجی. ترٛےٚ چیٖز درٛاے اَمہِ پٮ۪ٹھ. گُلکوزس چھُ فارمولا C6H12O6 پٕلس آکسیجن gives CO2 کاربن ڈاے آکسایڈ پٕلس H2O واٹر پٕلس اٮ۪نرجی. C6H12O6 کیاہ گوٚو؟ گُلکوز. O2 چھُ آکسیجن O2 کیاہ چھِ؟ آکسیجن. CO2 کیاہ گوٚو؟ کاربن ڈاے آکسایڈ. H2O گوٚو واٹر پٕلس اٮ۪نرجی. یہِ کرون أسۍ بیلنس 6 times آکسیجن 6 times کاربن ڈاے آکسایڈ 6 times واٹر. یِتھ پٲٹھۍ ہسا درٛاو غذا مالِکیوٗل منٛز کاربن ڈاے آکسایڈ بیٚیہِ واٹر بیٚیہِ اٮ۪نرجی مگر استعمال کیاہ کوٚر أمۍ کوٚر آکسیجن استعمال. لہٰذا کٔرِتھ یتھ عملہِ وَنو أسۍ یہِ ہسا گوٚو ایروبِک ریسپریشن. اَمہِ پٮ۪ٹھ درٛاے اٮ۪نرجی. اگر وۄنۍ یِہے گُلکوز C6H12O6 پھٕٹراونہٕ آو آکسیجن استعمال کرنہٕ روٚستُے اَتہِ کیاہ بَنہِ؟ اَتہِ بَنہِ الکوہل. کیاہ بَنہِ؟ الکوہل پٕلس کاربن ڈاے آکسایڈ پٕلس اٮ۪نرجی. یہِ گُلکوز مالِکیوٗل آو پھٕٹراونہٕ اَمہِ پٮ۪ٹھ کیاہ درٛاو؟ الکوہل
प्लस कार्बन डाइऑक्साइड प्लस एनर्जी वुनकस बने यह अल्कोहल अजि रिएक्शन मज द्राव न अल्कोहल कहें वुनकस द्राव अल्कोहल अद गो इस्तेमाल कार ऑक्सीजन वुनकस गो ऑक्सीजन इस्तेमाल कहें यह फुटरावन खतर लिहाजा कर बने नई प्रोडक्ट्स क्या बने नई प्रोडक्ट्स येल न अति ऑक्सीजन इस्तेमाल गछि कहें अत हसा वनो यह हसा गो एनएरोबिक रेस्पिरेशन यमन ऑर्गेनिज्मन मज एनएरोबिक रेस्पिरेशन गसान छ तमन छ वना एनएरोब्स यमन ऑर्गेनिज्मन मज एनएरोबिक रेस्पिरेशन गछ तमन क्या छ वना एनएरोब्स यमन मज एरोबिक रेस्पिरेशन गछ तमन क्या से वनो तेल तमन हसे वनो एरोब्स ठीक छ सर सो द प्रोसेस ऑफ breakdown of food with the use of oxygen is known as aerobic respiration. The process of breakdown of food without the use of oxygen is known as anaerobic respiration. अक्सर बेशतर कुछ साथ ये ज़्यादा काम करो से फॉर एग्जांपल साइकिलिंग करान साइकिल चलावान वारियास टाइमस घंटस खंडस चलो साइकिल या कम कर वोख कम वल्ट कम कर या काफ़ी एक्सरसाइज कर तिज पे साइन मसल्स आसान मसल सेल्स आसान तमन दग करान क्या करान दग कशर पे तथ वना माज फटान क्या माज फटान तिज पे क्या गसान कम तिज पे यिज पे कह हैवी एक्सरसाइज करान तिज पे हसा सान सेलन आसान ज्यादा ऑक्सीजन जरूरत मगर वातान तमन तान यह ऑक्सीजन कहीं तम हसा काम करान तम फुटरावान तिज पे ग्लूकोज C6H12O6 तम फुटरावान यह ग्लूकोज तिज पे ऑक्सीजन वगैर बनावान लैक्टिक एसिड प्लस एनर्जी सान सेलन मज क्या गसान सान सेलन मज गसान एरोबिक रेस्पिरेशन मगर कुन सात ये हैवी एक्सरसाइज करान या वल्ट कम करान तिज पे यह सान सेलन मज गजा फुटरावन के मूजूब यह ताकि सान बॉडी मिल ज्यादा एनर्जी तिज पे सान बॉडी आसान चूंकि ज्यादा एनर्जी हज जरूरत तिज पे यह ग्लूकोज फुटरावन गजा फुटरावन ऑक्सीजन रुस्तुई मगर तत बना बदल प्रोडक्ट्स तत बना लैक्टिक एसिड अद बनायो न लैक्टिक एसिड कहीं तत क्या बनायो कार्बन डाइऑक्साइड प्लस वाटर प्लस एनर्जी मगर वुनकस क्या बनायो लैक्टिक एसिड प्लस एनर्जी यह सान सेलन मज वो लैक्टिक एसिड जमा गसान अम ससा सान मथन दग करान यथ वनान माज फटान यिज पे यह माज अत माज फटनस वनान मस्क्यूलर क्रैम्प्स अत वनान यिज पे माज फटान तिज पे कह या करो या निमो बाथ स्नान करो हॉट वाटर बाथ यानी गर्म आब सत करो स्नान या करो मसाज मालिश करो नुन तिल ऑयल प्लस साल्ट नुन रसा त्रोस तेज़ पहनस करो यह मसाज यह मस्क्यूलर क्रैम्प्स यह माज फुटन अत रिलीफ मिलान अम स्नान कर वुश्न आब स्नान कर या मसाज कर क्या गसान सान सेल्स तमन मज ऑक्सीजन सप्लाई तेज गसान यह लैक्टिक एसिड तिज पे वापस फुटरावन यह तिज पे कार्बन डाइऑक्साइड तो वाटरस मज तब्दील करने तिथ पे हसा सान सेलन रिलीफ मिलान सान मथन तिथ पे आराम मिलान थैंक्स दैट्स ऑल फॉर द डे अस्सलाम।